जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय सरना। जय सरना। बहुत ही बढ़िया संदेश। इन्ना एम पेसरार ती भी कट्टर की करीब करीब 10 किलोमीटर जंगल की मझी नू पद्दा रई। आ पद्दा नू इन्ना धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू इन्ना बरचकादम झंडा गड़ी। ई पद्दा नू बिल्कुल भी मल मंजकी। ई पद्दा गही नाम है कि केरार और थाना इदा पड़री जी? पेसरार। पेसरार, जिला लोहरदगा। ऐसा जगह नू रई कि आलर इसन बरआ गे ओंघों सोचो। आ अड्डा नू बरअर की झंडा गड़ी मना लगी रई, बहुत ही सुंदर लगी रई। ते एम अक्कुन निमन बआ चाहोन कि नीम हूँ बरा और नम्है कुँड़ुख़ भइयोर, नम्है आदिवासीर एकसन रअनर असन होरमर नमा बेद्दा बेद्दर की आरिन धर्म की डहरे, सत्य की डहरे, प्रेम की डहरे, शांति की डहरे और नम्है जो तरह तरह की नन्ना नन्ना धर्म तरा कालर की अतरा आर उक्कियर केरर और अपन धर्म के प्रति विरोधी स्वभाव, अपन धर्म के प्रति बिल्कुल भी अनभिज्ञ रअनर, आरिन नमा गे इन्ना तेंगना और समझाना की जरूरत रई। तो दगे एम अक्कुन होरमा बढ़िया से अक्कुन प्रार्थना ननर की एम अक्कुन झंडन इजतोम। तो सचमुच निमा गे एकासे लग्गी तेंगके और नीम हूँ जरूर जरूर कभी मौका मिली तो बरना की कोशिश ननके। जय करम बाबा। जय करम बाबा। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। एम इन्ना। एम इन्ना। केरार। केरार। पद्दा गही। पद्दा गही। धरती नू। धरती नू। इन्ना। इन्ना। मुकंदर। मुकंदर। धरम। धरम। बबस गही। बबस गही। एड़पा। एड़पा। चाली नू। चाली नू। निंग्है। निंग्है। शक्ति झंडा। शक्ति झंडा। इजता लगदम। इजता लगदम। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। एम्है। एम्है। पूजन। पूजन। पत्तरके और। पत्तरके और। मुकंदर। मुकंदर। धरम। धरम। बबस गही। बबस गही। एड़पा नू। एड़पा नू। सुख चिके। सुख चिके। झंडन ती। झंडन ती। शांति चिके। शांति चिके। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। आना। आना।